भावनगर का प्रसिद्ध तख्तेश्वर महादेव मंदिर, जिस मंदिर का निर्माण कार्य बरसों पहले हुआ और इस मंदिर का नाम जो रखा गया है वो हमारे महाराजा साहब के नाम से ही रखा गया है। आज यहीं से देखते हैं स्वामी लीला शाहवाणी। जय राम जी की। दिनांक 24 जून स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है अंतर्मुख हो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि पहले अंतर्मुख होकर रहो। अंतर्मुख होने में बड़ा आनंद है। आत्मा के सम्मुख होकर अपने भीतर झांक देखो तो हृदय में जो आनंद है उसका तुम्हें अनुभव हो। मनुष्य के जन्म का यही उद्देश्य है। यह मनुष्य शरीर धारण करके जिन्होंने यह अनुभव नहीं किया उन्होंने कुछ भी नहीं किया, पर जिन्होंने यह आनंद लूटा उन्होंने सब कुछ पाया। प्यारे, अवसर लौटकर तुम्हें नहीं मिलेगा। बहुत आनंद है अंतकरण में। वृत्ति को भीतर मोड़कर वह चख कर देखो, उसमें डुबकी लगाओ। जिस वस्तु में प्रेम होता है उसमें मन अपने आप लग जाता है। जय राम जी की। धैर्य धारण करो। यदि मार्ग में बाधाएं आए तो मर्द होकर धैर्य से सामना करो। जय राम जी की। तारीख़ 24 जून स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे अंतर्मुख थी। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त अवल अंतर्मुख थी रहो। अंतर्मुख थियण में ॾाढो आनंद अथई। आत्मा जे सन्मुख थी पाण में जाती पाए त अंदर में जो आनंद अथई तंहिंजो अनुभव थियई। मनुष्य जे जनम जो इहो ई मक़सदु आहे। ही मनुष्य शरीर पाए जिन इहो अनुभव कीन कयो तिन के बि कीन कयो, पर जिन इहो आनंद लुटियो तिन सभु कुझु पातो। अहिड़ो दिलबर दाव मोटी ईंदो कीन के। ॾाढो आनंद अथई अंदर में। वृत्तीअ खे अंदरि वराए इहो चखे ॾिस, उन्हीअ में टुॿी हण। जंहिं वस्तूअ में प्रेम हूंदो आहे उन में मन पंहिंजो पाण लॻी वेंदो आहे। जय राम जी की। धीरज धारण करियो। अगरि मार्ग में मुश्किलातूं अचनि त धीरज सां मुक़ाबिलो करियो। जय राम जी की।